अरहतो सम्मा सम्बुद्धस्स इतिपिसो भगवान् अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरणसम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुषधम्मसारथि सत्तादेव मनुष्याणां बुद्धं भगवान् बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। स्वाक्षातो भगवतो धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिकोपनैको पश्चात्तं वेदिकामो वियोगिति अहं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो गुरुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो सामीतिपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अर्थपुरुषपूगला एष भगवतो सावकसङ्घो आहुनय्यो पाहुनय्यो दक्षिणय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुण्यतीर्थं लोकं स्वामि। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्या बुद्धं पूजयामि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्या धम्मं पूजयामि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्या संघं पूजयामि। अद्धा इमाय पटिपत्या जाति जरा मरणा परिमुच्यसामि। इमिना पुण्यकम्मेन मामे बालसमागमो सतं समागमो होतु यावन्निब्बानपत्या देवो वसतु कालेन सस्सम्पत्तिहेतु च हितो भवतु लोको च राजा भवतु धम्। इमाय बुद्ध धम्म संघ पूजाय कथाय शुद्धचेतसा चिरं तिष्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। सभी लोग बोले 3 बार साधु साधु साधु।